नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। भगवान शास्तायात सादर वन्दना। सकल धर्मप्रेमी उपासक उपासिकापिं, झीगु धर्म ज्याझ्वः कथं न्ह्याना वयाच्वंगु झी चम्पावती स्मृति ध्यान भावना कार्यक्रम कथं खः। गु थ्व कार्यक्रमय् क्रमबद्ध रूपं झी अभिधर्मया विषयत कयाः थ्व धर्म उपदेश कना वयाच्वंगु जुल। आः थौं धर्म उपदेश कनेत्यनागु कामावचरया अन्तर्गत कामशोभन चित्तेन कामशोभन क्रियाचित्तया विषयलय् थौं झी थ्व धर्म उपदेश कनेत्यनागु दु। थौंया थ्व विषय नं तसकं हे महत्त्वपूर्ण जू। गु थ्व क्रियाचित्तया विषयलय् झीसं सीके माःगु, थुइके माःगु धर्म कारणत यक्व दु। गु थ्व कामशोभनय् स्वंगू तरिकाया चित्त दयाच्वनी, छगू कुशल चित्त, छगू कुशल विपाक चित्त, अले छगू क्रिया चित्त धकाः। तसकं महत्त्वपूर्ण पति थ्व। आः थ्व क्रिया चित्त थ्व शब्दया अर्थ हे झीसं थुइकेबलय् क्रिया धकाः धयागु हे छगू ज्याया ज्या धकाः झीसं थुइके माः। ला कृत्य जुइगु, कृत्य यायेगु, ज्याकथं जुइगु। थ्व क्रिया चित्त गु कि थ्व साधारण व्यक्तिपिन्त उत्पन्न जुइगु चित्त मखु दु। ला क्रिया चित्त धकाः धयागु सकल क्लेश धर्म मुक्त जुया बिज्याये धुंकूपिं अरहन्त वसपोलपिन्त उत्पन्न जुइगु चित्त। अय्‌या थ्व विशेष चित्त का। ला क्षीणास्रव जुया बिज्याये धुंकूपिन्त, क्लेशं मुक्त जुया बिज्याये धुंकूपिन्त, पापं पूर्ण कथं ला अलग जुया बिज्याये धुंकूपिन्त, ला संसार दुःखं तरे जुया बिज्याये धुंकूपिन्त वसपोल झी अरहतपिन्त उत्पन्न जुइगु चित्तयात क्रिया चित्त धकाः धाइ। आः थ्व क्रिया चित्त नं च्यागू प्रकारं क्यनातःगु दु। कामशोभन चित्तय् ला सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुक्त असंखारिक क्रिया चित्त, सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुक्त ससंखारिक क्रिया चित्त, सोमनस्स सहगत ज्ञान विपयुक्त असंखारिक क्रिया चित्त, सोमनस्स सहगत ज्ञान विपयुक्त ससंखारिक क्रिया चित्त, उपेक्षा सहगत ज्ञान सम्पयुक्त असंखारिक ससंखारिक क्रिया चित्त। छकलाकं निगू कयो। अनं लिपा 7-8 नम्बरय् उपेक्षा सहगत ज्ञान विपयुक्त असंखारिक ससंखारिक चित्त। थथे यानाः च्यागू प्रकार दु। आः थ्व झी ब्वनीबलय् कण्ठ यायेबलय् अःपुइगु तरिका थ्व निगू निगू काःसा ज्यू का, थथे यानाः कायेगु स्व। 1-2 नम्बर छकलाकं कायेगु, 3-4 छकलाकं कायेगु, 5-6 छकलाकं कायेगु, 7-8 छकलाकं कायेगु का। गय् यानाः कायेगु धाःसा, 1-2 थथे यानाः कायेगु का। सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुक्त असंखारिक ससंखारिक। थथे यानाः वनेबलय् छकलाकं निगू वने का। सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुक्त असंखारिक ससंखारिक चित्त निगू का। अनं लिपा 3-4 गय् यानाः कायेगु, सोमनस्स सहगत ज्ञान विपयुक्त असंखारिक ससंखारिक क्रिया चित्त। निगू निगू प्यगू वन का। अले उपेक्षा सहगत ज्ञान सम्पयुत्त असंखारिक ससंखारिक क्रिया चित्त। अनं लिपा 7, 8, उपेक्षा सहगत ज्ञान विपयुत्त असंखारिक ससंखारिक चित्त। थथे यानाः छोटकरीं नं झी कथं नं धाये ज्यू का ला। का आः झी थ्व क्रिया चित्त विषयलय् गुकथं व्याख्या यानातःगु धकाः झी आः उखे वने। थ्व गुकी क्रिया चित्त, मखु, क्रिया चित्त का। थुके स्वये बिज्याहुँसा 1 नम्बरय् जिं थुके च्वंगु नि धया हे, सम्पूर्ण कथं तृष्णा क्षय याये धुंकूपिं, भविष्यय् गबलें नं हाकनं संसारय् जन्म काये म्वाःपिं अरहन्तपिन्त पुण्य पाप धइगु दइ मखु। दक्वसिबय् न्हापां थुइके माःगु थ्व का ला। सम्पूर्ण कथं तृष्णायात, लोभयात ला, व थें तुं हे गुगु आसक्ति जुइगु स्वभावयात पूर्ण कथं क्षय याये धुंकूपिं, क्षय याये धुंकूपिं धइ मदय्का छ्वये धुंकूपिं ला, भविष्यय् गबलें नं हाकनं संसारय् जन्म काये म्वाःपिं ला, सम्पूर्ण तृष्णा क्षय नं याये धुंकूपिं, अनं लिपा भविष्यय् गबलें नं हाकनं संसारय् जन्म काये म्वाःपिं अरहन्तपिन्त पुण्य नं दइ मखु, पाप नं दइ मखु। पुण्य धइगु नं दइ मखु, पाप धइगु नं दइ मखु का। आः थ्व भतिचा झीसं थुइके माःगु ला, व पुण्य व पाप धकाः धइगु पति। थ्व पुण्य पाप धकाः धइगु सुइत दइगु ले धायेबलय् झी पृथकजनपिन्त का। अय् धकाः धइगु छु ले धायेबलय् कामलोकंनिसें कयाः अरूप ब्रह्मलोकय् तक च्वनीपिं सकसित नं पुण्य माः का। पुण्यया प्रभावं हे खःथाय् भिंथाय् जन्म काइ का। कुशलया प्रभावं हे खःथाय् भिंथाय् जन्म काइ का। तर आः संसारय् आः भविष्यय् गबलें नं हाकनं संसारय् जन्म काये म्वाये धुंकूपिं अरहन्तपिन्त हाकनं ला पुण्य यानाच्वनेगु आवश्यकता मदु का। पाप ला वसपोलपिन्सं याना बिज्याइ हे मखु, छाय्धाःसा लोभ, द्वेष, मोहयात पूर्ण रूपं हटे याना बिज्याये धुंकूगु कारणं यानाः ला वसपोलपिन्के पाप धइगु ला भ्याभतिचा दइ मखु। तर वसपोलपिन्सं ला हाकनं संसारया लागि धकाः पुण्य यायेगु आवश्यकता नं मदु का। अय्जुयाः अरहन्तपिं धइपिं छु ले, पुण्य व पाप निगू नं प्रहीण याना बिज्याये धुंकूपिं का वसपोलपिन्त। ला, पुण्य नं याये म्वाये धुंकूपिं, पाप नं, पाप ला याइ हे मखुत। ला, थ्व नितां नं वसपोलपिन्के दइ मखु का। पुण्य दःसां नं कर्म बने जुइ, पाप दःसां नं कर्म बने जुइ का। ला, पुण्य यात धाःसा कुशल कर्म बने जुइ, पाप यात धाःसा अकुशल कर्म बने जुइ। आः कर्म बने जुइ धुन ला भविष्यय् हाकनं संसारय् न्ह्याथाय्सां नं प्रतिसन्धि जुइ हे जुइ वा जन्म काये हे माली। अय्जुयाः अरहन्त जुया बिज्याये धुन ला वसपोलपिन्सं हाकनं पुण्य याइ मखुत, पुण्य याये माःगु आवश्यकता मदु। पुण्य याये माःगु आवश्यकता मदु। कुशल धर्म हाकनं उन्नति वृद्धि याये माःगु आवश्यकता वसपोलपिन्त मदु। तर झीसं थुइकेमाः, तर 2 नम्बर, लोककथं सम्मत जुयाच्वंगु तरिका। ला, लोककथं गुगु, उकेत छु धाइ झी प्रज्ञप्ति कथं नं धाइ, सम्मत कथं वा प्रज्ञप्ति कथं ला समाजय् लोकय् व्यवहारय् च्वनीबलय् वसपोलपिन्सं नं कामावचर कुशल वा पुण्य थें जाःगु, ला, कामावचर वा पुण्य थें जाःगु उयाउ कार्य याना बिज्याइ का, कृत्य कथं याना बिज्याइ का। तर न्ह्यागु हे झी व्यवहारिक कथं पुण्य धाःसां कुशल धाःसां नं उयाउ तरिकां अरहन्तपिन्सं व कृत्य याना बिज्याःसां नं, व ज्या याना बिज्याःसां नं उकिं भविष्यय् विपाक बीगु शक्ति मदु का। उकिं भविष्यय् विपाक बीगु शक्ति दइ मखु का। अय्‌जुयाः अरहन्तपिन्सं न्ह्यागु हे बांलाःगु भिंगु ज्या याना बिज्याःसां नं व कुशलय् लाः वनी मखु का। कुशलय् नं, अकुशल ला याना बिज्याइ हे मखुत धकाः धाये धुन ला। तर बांलाःगु भिंगु ज्या याना बिज्याःसां नं व कुशलय् लाः वनी मखु का। आः गथे कि आः झी पृथकजनपिन्सं थें, आः भन्तेपिं जूसा, अरहन्तपिं भन्तेपिन्सं नं धर्म उपदेश कना बिज्याइ। वसपोलपिं नं ध्यान भावनाय् लगे बिज्याइ। कर्पिन्त ज्ञान गुण कना बिज्याइ, मार्ग निर्देशन बिया बिज्याइ, थ्व फुक्कं याना बिज्याइ। ला थ्व ला बांलाःगु हे ज्या खः, कुशल सहगत हे ज्या खः, ला भिंगु ज्या हे खः। तर वसपोलपिन्सं दान बिया बिज्याःसां, शील पालन याना बिज्याःसां, ध्यान भावनाय् लगे जुया बिज्याःसां नं कर्पिन्त उपदेश कनीगु निसें कयाः विभिन्न बांलाःगु भिंगु ज्या याना बिज्याःसां नं वसपोलपिन्त ला कुशल जुइ मखु का, पुण्य दइ जुइ मखु का। ला व पुण्य दइगु, कुशल दइगु पति व शक्ति, व विपाक हे, व विपाक बीगु शक्ति मदये धुंकल का। क्षय याना तये धुंकल छु। मदय्‌का तये, व चित्त सन्तानय् व फुक्कं लिकया वांछ्वया तये धुंकल का। अय्‌जुयाः वसपोलपिन्सं न्ह्यागु हे ज्या याःसां नं, कृत्य याःसां नं कर्म बने जुइ मखु। आः कर्म बने मजुइ धुन ला विपाक वइ हे मखुत। ला, अय्‌जूगु कारणं यानाः वसपोलपिन्सं गुगु कृत्य कथं याना बिज्याइगु ज्यायात क्रियाचित्त धकाः धाइ का, क्रियाचित्त। क्रियाचित्त धइगु अर्थ छु ले धायेबलय् गुगु ज्या यायेमाःगु खः, व ज्याया कार्ययात अन सिधल का। थ्व अन सिधल का। ला झी थें तुं गु कि इच्छा आकांक्षा दइ मखु का, प्रार्थना दइ मखु का। व थें तुं हे थथे यायेगु, अथे यायेगु धइगु पति गु प्लान दइ मखु का, होप दइ मखु का। झी होप धाइ नि ला इङ्ग्लिसं, होप नं दइ मखु, प्लान नं दइ मखु का। ला छु यायेमाःगु खः व यात का, सिधल का। आः गथे कि अरहन्तपिनिगु थ्व क्रियाचित्त गुकथं ज्या चले जुइ ले धकाः धायेबलय् ला, आः गु कि मिखां रूप खनी का। आः रूप पृथकजनपिं व अरहन्तपिनिगु बिचय् पावन्या छु ले धायेबलय् मिखां रूप खनी, तर व रूप खंसां नं झी पृथकजनपिन्सं छु याइ ले धायेबलय् व रूप खनीसाथ हे व रूपयात नाला काइ, व रूप बांलाः धकाः नं भाःपिया काइ, बांमलाः धकाः नं भाःपिया काइ। आः बांलाः धकाः भाःपिया काल धाःसा लोभं व रूपयात ज्वनी, बांमलाः धकाः भाःपिल धाःसा द्वेषं व रूपयात ज्वनी। आः लोभं व रूपयात ज्वंवंसां नं अकुशलय् बने जुइ। व थें तुं हे द्वेषं व रूपयात ज्वंवंसां अकुशलय् बने जुइ। ला, अकुशलय् बने जुइ। अन अकुशल बने जुइ। ला, अले आः अरहन्तपिन्सं न्ह्यागु हे मिखां रूप खंसां नं व रूप खनीबलय् वसपोलपिन्सं दिट्ठे दिट्ठमत्तं, खन खन मात्र याना बिज्याइ का। अनं लिपा न्यन न्यन मात्र याना बिज्याइ का। गन्ध सुगन्ध वल वल मात्र, नतुनी व नतुन बास वल वल मात्र याइ का। झी थें तुं वसपोलपिं नं जलपान याना बिज्याइ, भोजन याना बिज्याइ, लः तुना बिज्याइ, च्या तुना बिज्याइ, हरेक याना बिज्याइ। तर नल त्वन सिधल का। रस वल वल मात्र का। ला, व थें तुं हे थ्व शरीरयात नाना प्रकारया स्पर्श वइ का। आः झी नं लं वसः पुनीबलय् झीत स्पर्श वइ, फ्यतुइबलय् स्पर्श वइ, दनीबलय्, द्यनीबलय्, ला, गन गन थ्व शरीरत छु छुकिं स्पर्श छि, अन स्पर्श दया वइ। व स्पर्श दया वइबलय् ज्यू मज्यू, बांलाः बांमलाः, यः मयः धयागु झीत दया वइ। तर अरहन्तपिन्त ला थ्व शरीरय् न्ह्यागु हे स्पर्श वःसां नं स्पर्श वल वल मात्र हे का। थथे मात्रता ज्ञान वसपोलपिन्के दु का। अले व मात्रता ज्ञान वसपोलपिंके दइगु छाय् ले धायेबलय् मिखा नं, मिखां खंगु रूप नं, अनं लिपा व रूपयो सम्बन्धं दयावइगु चक्षु विज्ञान चित्त नं, ला, व थें तुं हे व चक्षु विज्ञानयो कारणं यानाः नाना प्रकारं चैतसिक उत्पन्न जुइ। व फुक्कं छु ले अनित्य, दुःख, अनात्म खः धकाः पूर्ण रूपं विपश्यना ज्ञान दुगु कारणं यानाः वसपोलपिन्सं मिखां रूप खनीबलय् खन मात्र याना बिज्याइ। न्हाय्पं नं शब्द न्यनीबलय् न्यन मात्र याना बिज्याइ। न्हाय्त गन सुगन्ध वइ वल मात्र याना बिज्याइ। अनं लिपा न्ह्यागु हे नइ बिज्यासां नं, त्वन बिज्यासां नं रस, रस मात्र कथं याना बिज्याइ। थ्व शरीरत नाना प्रकारं स्पर्श वइ, स्पर्श वल, वल मात्र याना बिज्याइ। धायेबलय् थ्व मात्रता ज्ञान वयेबलय् न अन लोभ उत्पन्न जुइ, न द्वेष उत्पन्न जुइ। धायेबलय् ला लोभ नं मरु, द्वेष नं मरु, मोह नं मरुबलय् ला न्हूगु कर्म बने जुइगु अवस्था हे मरु। थ्व न्हूगु कर्म बने जुइगु अवस्था हे मरु वसपोलपिन्त। ला, अन अय् जुया, ला, अय् जुया, गुकी वसपोलपिन्सं कर्म छुं नं बने याइ मखु कारणं यानाः वसपोलपिन्त विपाक नं दइ मखुत। विपाक मतले हाकनं जन्म काये नं म्वाल वसपोलपिं। अय् जुया विपाक मरुगु गुगु कृत्य खः, विपाक दइ मखु गुगु ज्या खः, उकियात क्रियाचित्त धाइ का। क्रियाचित्त धाइ व का। ला, अय् जुया वसपोलपिन्सं गुगु थन व गुगु बांलाःगु भिंगु ज्या याःसां नं व कुशल मखु, कुशल मखु, ला। पाप याइ मखु धाःपतिं छपिन्त भतिचा बुझे जुइ। पुण्य नं याइ मखु, धर्म नं याइ मखु, कुशल नं याइ मखु धइपतिं भतिचा मथुइ ला। ला, छाय्धाःसा अरहन्तपिन्सं छाय् धकाः धयाबिज्याःगु थन तुनि 3 नम्बरय् अरहन्तपिन्सं ला, हला, पुण्य पाप पहिनस्स, हला, अरहन्तपिन्सं पुण्य पाप पहिनस्स धाःगु पुण्ययात नं पापयात नं पूर्ण रूपं प्रहाण याये धुंकूगु जुयाः वसपोलपिन्त हाकनं गुबलें नं विपाक दइ मखु का। पुण्यया विपाक नं दइ मखु, पापया विपाक नं दइ मखु का वसपोलपिन्त। पुण्य याये मयाये धुंकल वसपोलपिं, अय्‌जुया छि पापया खँ हे ल्हाये माल, आः पुण्यया विषयलय्। आः छि न्हाचः धया, मिखां रूप खंसां दिट्ठे दिट्ठमत्तं, शब्द न्यंसां सुते सुतमत्तं, ला आदि कथं छिसं धया, आः व ला ठीक जुल। लोभ नं मरु, द्वेष नं मरु, मोह नं मरु धया। अनं लिपा दान बीबलय् ले अरहन्तपिन्सं नं दान बिया बिज्याइ, अरहन्तपिन्सं नं धर्म उपदेश याना बिज्याइ, अरहन्तपिन्सं नं बांलाः भिंगु ज्या याना बिज्याइ। अले व याइबलय् वसपोलपिन्त ला कर्म बने जुल कि मजुल ले धायेबलय्, उयाउ अवस्था गथे मज्यू मभिंगु, ला, मज्यू मभिंगु ला, बांलाःगु रूप खःसां नं खन खन मात्र याना बिज्याइ। बांमलाःगु रूप खःसां नं खन खन मात्र याना बिज्याइ। अय्‌जुया बांलाःगु रूप खःसां नं लोभ नं उत्पन्न मजुल। अले बांमलाःगु रूप खःसां नं द्वेष नं उत्पन्न मजुल। छाय्‌ले खन खन मात्र कथं खालि कृत्य यायेगु हिसाबं, ज्या यायेगु हिसाबं जक व जूगु कारणं यानाः वसपोलपिन्त पाप कर्म, न्हूगु पाप कर्म बने मजुल। न्हूगु पाप कर्म बने मजुल। आः झी कुशलपाखें बिचाः याःसा वसपोलपिन्सं धर्म उपदेश कना बिज्याइ। धर्म उपदेश कना बिज्याइबलय् कन कन मात्र कथं उपदेश कना बिज्याइ। धर्म उपदेश न्यना बिज्याइ, न्यन न्यन मात्र कथं उपदेश याना बिज्याइ का। कर्पिन्त ग्वाहालि याना बिज्याइ, तर ग्वाहालि याउ याउ मात्र याना बिज्याइ का। अन छुं नं न प्रार्थना दु, न इच्छा आकांक्षा दु, न आसक्ति दु, ला, न छुं हे भविष्यया लागि थथे जुइमा, अथे जुइमा धकाः न छुं प्लान दु, न होप दु, छुं नं मरु। अय्‌जूगु कारणं यानाः गु व पुण्य याःसां नं, धर्मकर्म याःसां नं वसपोलपिन्त छु विपाक दइ मखु। अय्‌जा उकियात छु धाइ? क्रिया, क्रिया मात्र धाइ। उखं अय्‌जा थन त्वने, अरहन्तपिंगु चित्त सन्तानय् उत्पन्न जुइगु चित्त आवश्यकता कथं क्रिया वा ज्या मात्र यायेगु लागि जक जुइगु कारणं यानाः उकियात क्रिया चित्त धाइ। हला, अरहन्तपिंगु चित्त सन्तानय् उत्पन्न जुइगु गु चित्त खः, व चित्त थाय् स्वयाः, अवस्था अनुसारं स्वयाः थःत छु आवश्यकता दु खः, व आवश्यकता कथं खालि क्रिया जक याइ, खालि ज्या जक याइ। व खालि क्रिया वा ज्या यायेगु कारणं यानाः, व यानाः उकिं विपाक दइ मखु, विपाक दइ मखु यानाः उकियात छु धाइ? क्रिया चित्त धकाः धाइ। थुल? क्रिया चित्त। बांलाक क्लियर जुल? का जुल। झी व न्ह्यःने बिज्याउँसा व च्यागू चित्त, क्रिया चित्तय् बिज्याउँसा उकिं नं कनी। का, आः थुके दुने क्रिया चित्त व च्यागू दु का ला। खला, सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुक्त असंखारिक क्रिया चित्त। सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुक्त ससंखारिक क्रिया चित्त। अय् जुल, आः छगू जक झीसं काय्‌की। सोमनस्स सहगत, तसकं लय्‌तयाः खुसी जुयाः प्रसन्न जुयाः ज्ञान सम्प्रयुक्त कर्म विपाकया बारे पूर्ण रूपं ज्ञान वा प्रज्ञा दय्‌काः वा सम्यक दृष्टि च्वनाः असंखारिक सुइगु नं छु प्रेरणा मदय्‌क वसपोलपिन्सं धर्म उपदेश कना बिज्याइ, दान बिया बिज्याइ, मथें तुं हे ज्ञान गुण झीत बिया बिज्याइ, नाना प्रकारया भिंगु ज्या याइ ला, तर व फुक्कं छु ले खालि क्रिया चित्त का। दान बीगु मात्रता ज्ञान दय्‌काः दान बी। बाखं कनेगु मात्रता बाखं कना बिज्याइ। धायेबलय् अन छु कृत्य यायेमाःगु खः यात, अन उखे दइ मखुत का। आः छगू उदाहरणया लागि छपिन्त धाय्‌की, जि बरोबर थ्व क्रिया चित्तया विषयलय् कनेबलय् छगू उपमा तयेगु छु धाःसा, आः झी छगू छु धायेगु, धप धाइ नि ला, धप धकाः धाइ, झी छु धाइ, येँय् छु धाइ उइत? झी लः भरे याःपट्टि दु नि। छेँय् छेँय् तया तइ मखु ला लः। गाग्री ला खः? गाग्री, गाग्री हे धायेका मखु ला। गाग्री हे धायेका। व गाग्री बांलाक क्वय् ला, क्वय् च्वंपट्टि व बांलाक व बन्द यानाः ह्वः मज्वःसा उके लः जाय्‌कल धकाः धाःसा, लः भरे यात धाःसा लः जाइ कि मजाइ? बिस्तार बिस्तारं लः जाइ। ला, लः जाइ। यदि व गुगु व धप वा क्वय् च्वंपट्टि फुक्कं लिकया तल धकाः धाःसा उके न्ह्याक्व लः जाय्‌कूसां लः जाइ कि मजाइ? जाइ मखु। जाइ मखु। न्ह्याक्व लः भरे या, लः जाइ हे मखु। छाय् लः जाइ मखु ले? तःलय् ह्वः दु। तःलय् ह्वः दु वा तःलय् च्वं लिकया तये धुंकल। व थें तुं हे अरहन्तपिन्के नं, अरहन्तपिन्सं नं दान ब्यूसां, शील पालन याःसां, ध्यान भावनाय् लगे जूसां नं वसपोलपिनिगु चित्त सन्तानय् कर्म थाय् हे मदये धुंकल। कर्म गु व क्रिया याःसां नं, वया चित्त उत्पन्न जूसां नं व कर्म थाय् हे मदु का। व ज्वया हे वनी का। अले खालि व ज्या यायेगु लागि जक ज्या जुयाच्वनी का। ज्या यायेगु लागि जक व चित्त उत्पन्न जुयाच्वनी। व ज्याया प्रति आसक्ति दइ मखु का। तासय् जुइगु, भुलय् जुइगु, आसक्ति जुइगु, थथे याउ, अथे याउ, थथे जुइमा, अथे जुइमा धकाः वसपोलपिन्के छुं नं वया भविष्य प्लान दइ मखु का। अय्‌जूगु कारणं यानाः वसपोलपिं सन्तोषपूर्वकं, सोमनस्स सहगत, सन्तोषपूर्वकं ज्ञानसम्पयुक्त, मला, कर्म व कर्म विपाकयो बारे विश्वास तया वा सम्यक दृष्टि तया असंखारिक सीगुपाखें नं ग्वाहालि मदय्क वसपोलपिन्सं दान बिया बिज्याःसां, शील पालन याःसां, भिंगु ज्या याःसां व खालि क्रिया मात्र जुइ। उकियो छुं हे विपाक दइ मखु। एक्सन दु, तर नो रिजल्ट, रिजल्ट दइ मखु। छु ला एक्सन जक दइ का। छाय्? वसपोलपिन्सं आश्रव क्षय याना तये धुंकल। काम आश्रव, भव आश्रव, दिट्ठी आश्रव, अविद्या आश्रव फुक्कं मदय्का छ्वये बिज्याये धुंकल। अथे मखुसा लोभ, द्वेष, मोह फुक्कं पूर्ण रूपं हटे याना बिज्याये धुंकल। अय्जूगु कारणं यानाः वसपोलपिन्त पुण्य यायेमाःगु आवश्यकता मरु, आः पाप ला जुइ हे मखु धकाः कने धुन। का अय्सा झी आः थ्व क्रिया चित्तयो बारे थुलि हे कने। आः लिपा लिपा नं वइतिनि। भन्ते। हजुर। व अले क्रिया चित्त मखु ला, व ज्ञान विपयुक्त, ज्ञान विपयुक्त धइ मिथ्या दृष्टि मखु ला? मखु, मखु, ज्ञान विपयुक्त मिथ्या दृष्टि मखु। मिथ्या दृष्टि धइगु ला छु सोमनस्सागत दिट्ठिगत सम्पयुक्त धाःगु का मिथ्या दृष्टि धाःगु। ए। मिथ्या दृष्टि मरु थुके। थ्व काम सोमन चित्ते मिथ्या दृष्टि मरु। थुल, थुल का, थुल, भचा कन्फ्युज छु। दिट्ठिगत सम्पयुक्त धाल ला मिथ्या दृष्टि, ज्ञान सम्पयुक्त धकाः धइगु ज्ञान परिपूर्ण जू धाःगु पति। अय्जा थन व काम सोमन चित्ते मिथ्या दृष्टि गनं दइ मखु। कुशल चित्ते नं दइ मखु, विपाक चित्ते नं दइ मखु, क्रिया चित्ते नं दइ मखु। ज्ञान विपयुक्त धइ छु जुल? ज्ञान विपयुक्त धइगु, ज्ञान विपयुक्त हि, विप मखु, विप का। ज्ञान विपयुक्त धकाः धइपति छु ले धकाः धायेबलय् गुगु कि प्रज्ञा पूर्ण रूपं मरु धाःगु अवस्था का। प्रज्ञा पूर्ण रूपं मरु धाःगु का। अय्जा आः थ्व गु कि ज्ञान विपयुक्त धकाः धइपति झी अरहन्तपिन्त उत्पन्न जुइ फु, तर भगवान बुद्धपिन्त उत्पन्न जुइ मखु का ज्ञान विपयुक्त। भगवान बुद्धयात उत्पन्न जुइगु सोमनस्स सहगत ज्ञान सम्पयुक्त असंखारिक जुइ। अरहन्तपिं ला अरहन्त खः मला, अरहन्तपिन्त थ्व च्यागू नं उत्पन्न जुइ, तर उके नं विभाजन दइ का, थर थर दइ का। गथे कि थ्व झी कुशल चित्त थें तुं हे का। थ्व ला कुशल चित्तय् नं च्यागू थर थर दनिसा, थःथःगु क्यापासिटी हिसाबं, थःथःगु तरिकां व गु व अवस्था अनुसारं पुण्य याइ नि। कुशल चित्तय् नं गुलिसिया असंखारिकतं याइ, गुलिसिया ससंखारिकतं याइ, गुलिसिया ज्ञान सम्पयुक्तं याइ, गुलि ज्ञान विपयुक्तं याइ, गुलि सोमनस्सागतं याइ, गुलि उपेक्षागतं याइ। व अवस्था अनुसारं थाय् स्वयाः व गु व पुण्य कार्य सम्पन्न। व थें तुं हे थ्व क्रिया चित्त नं अवस्था स्वयाः, थाय् स्वयाः व अनुसारं थ्व चित्त उत्पन्न जुइ। क्रिया चित्त धइगु नं। व च्यागू छगू छगू अवस्थाय् उत्पन्न जुइ फु का। कुशल चित्त थें तुं हे। का आः झी मेगु प्रश्न न्यनेगु दःसा न्यना बिज्याहुँ लिपा मला। आः झी उकुया वनी। छगू आः झी थुइके कि थ्व काम सोबन चित्त भेद का हि। थ्व काम सोबन चित्त भेदयात अन न्हाचः न्ह्यःने हे वनेमानि का थ्व स्वयेत हि, बांलाक थुइकेत। आः झी थन नं स्वये का। आः थ्व चित्तयो संक्षिप्त का। चित्तयो संक्षिप्त, काम सोबन चित्तयो संक्षिप्त का। गय् याना तयातःगु ले धायेबलय् सहेतुक कामावचर कुशल चित्त नं आठवटा, सहेतुक कामावचर विपाक चित्त नं आठवटा, सहेतुक कामावचर क्रिया चित्त नं आठवटा का। छोटकरीं थुकेत छु धकाः धायेगु, कुशल चित्त नं च्यागू, विपाक चित्त नं च्यागू, क्रिया चित्त नं च्यागू। कुशल विपाक क्रिया धकाः धाःसां ज्यू। थ्व ला च्यागू जुल का। धायेबलय् च्यागू च्यागू लुमं ला, च्यागू च्यागू लुमं नि व स्वंगू तरिकां विभाजन यानातयागु दु नि। लुमं। अले व हे चित्तयात, व च्यागू च्यागू दु चित्तयात, अले सोमनस्स, उपेक्षा, ज्ञान सम्पयुत्त, ज्ञान विपयुत्त आदि कथं विभाजन याये ज्यू। खु तरिकां विभाजन याये जिल। सोमनस्स सहगत चित्त गुलि? 12 वटा दु का। 12 वटा गय् याना दु ले स्यू, 4, 4, 4। ला कुशल चित्तय् नं चार वटा दइ, विपाक चित्तय् नं चार वटा दइ, क्रिया चित्तलय् नं चार वटा दइ का। सोमनस्स सहगत नं 4, 4, 4, 3 चौकं 12 का। अले उपेक्षा सहगत चित्त नं ला कुशलय् नं विपाकय् नं, हुँ, च्वय् दु नि, व च्यागू च्यागू दु नि। कुशलय् नं चार वटा, विपाकय् नं चार वटा, क्रिया चित्तय् नं चार वटा दइ उपेक्षा, अय्‌जुयाः व नं 12 वटा का। अनं लिपा ज्ञान सम्पयुत्तपति नं कुशलय् नं चार, विपाकय् नं चार, क्रिया चित्तय् नं चार जुइगु कारणं व नं 12 वटा का ला। ज्ञान विपयुत्त नं अथे जुइ का। असंखारिक चित्त नं स्वंगुलिं नं चार चार वटा जुइगु जुयाः व नं 12 वटा का। अले ससंखारिक चित्त नं स्वंगुलिं नं चार चार वटा जूगु कारणं नं व नं 12 वटा का। लुमंका तये अःपु का ला। सोमनस्स सहगत चित्त नं 12, उपेक्षा सहगत चित्त नं 12, ज्ञान सम्पयुत्त चित्त नं 12, ज्ञान विपयुत्त चित्त नं 12, असंखारिक, ससंखारिक नं 12 का। थ्व कामसोभनय् का। आः झी यानागुपति का थ्व। आः उखे च्वंलि वनी, पुरा हे कामावचरयु बातिं वनी का। थुकथं ला कामसोभन धाल ला छगू कामावचरयु छगू पार्ट जक जुल। आः कामावचर धकाः धाल ला पुरा हे गुलि 54 वटा दु का। कामावचर धाल ला, कामसोभन धाल ला 24 वटा जुल। कामावचर चित्त धाल ला 54 वटा। आः 54 वटा चित्तयात विभिन्न तरिकां झीसं विभाजन याये ज्यू का। ला, अय्‌जुयाः थ्व अभिधर्म धकाः धइगु छगू झीत खेलाउना थें नं याये ज्यूगु दु। थ्व चित्त प्रभेदया हिसाबं थुइकेत मखु कि, थ्व विभाजन यानाच्वनेगु का। थःत अल्छी चाल ला छगू छगू तरिकां थ्व विभाजन यानाच्वनेगु का। नाना प्रकारं याये ज्यू थ्व। का आः झी कामावचर चित्तयात प्रभेद यायेगु तरिका स्वयाबिज्याहुँ। छगू तरिका। अकुशल चित्त 12, अहेतुक चित्त 18, कामसोभन चित्त 24। थ्व ला झी न्ह्यःने हे विभाजन यानातये धुन थ्व। हला? कामावचर चित्तयात झीसं थुकथं यानातयेगु। अले व अकुशल चित्त 12 धाःगुपति नं अझ स्वंगू दनि का छु ले? लोभ, द्वेष, मोह। लोभ च्यागू, द्वेष निगू, मोह निगू यानाः 12। अले अहेतुक चित्त 18 वटा धाल, व नं स्वंगू तरिकां विभाजन जुयाच्वनी का। व छु ले धायेबलय् अकुशल न्हय्‌गू, कुशल च्यागू, क्रिया चित्त स्वंगू, फुक्कं जम्मा यायेबलय् 18 जुइ का। अय् यानाः झी आः कण्ठ याये फय्‌केगु का। थ्व कण्ठ नं याये फय्‌केगु, थ्व गन गन दु, गय् गय् दु धकाः माला नं फय्‌केगु का। अय्‌जुयाः थ्व तसकं इन्ट्रेस्ट का। ला आःयात थ्व चित्त गुलि दु, गय् दु, गथे दु धकाः उया सीकातयेगु नं तसकं इन्ट्रेस्ट का थ्व। तसकं बांलाः का। न्ह्याइपुसे च्वंगु थ्व। ला, अले माः वनेगु, गन गन दु, गय् गय् दु धकाः माः वनेगु, थ्व अथे धकाः। अनं लिपा छु ले, पुरा हे कामावचर चित्तय् सम्पूर्ण कथं हे कामावचर चित्त धकाः धइगु छु, अकुशल चित्त, अहेतुक चित्त, कामसोभन चित्त, व फुक्क यानाः च्वइबलय्, स्वंगुलिं नं च्वइबलय् अकुशल चित्त गुलि दु? 12। अकुशल चित्त 12 हे दइ का। ला, अकुशल चित्त अहेतुकय् नं दइ मखु, कामसोभनय् नं दइ मखु का। थ्व ला, अकुशल चित्त अकुशल चित्तय् जक दइ का। अहेतुक चित्तय् नं दइ मखु, कामसोभन चित्तय् नं दइ मखु का। अय्‌जुयाः 12 12 जू का। अनं लिपा कुशल चित्त ले, कुशल चित्त पुरा कामावचरय् कुशल चित्त गुलि वटा दु ले धाःबलय् च्यागू दु का। व च्यागू छु ले, कामसोभनय् दुगु च्यागू का व। थ्व ला कामसोभनय् दुगु च्यागू का व। उलि जक हे का। धाःबलय् कामावचरय् कुशल चित्त धइगु च्यागू दु, अकुशल चित्त धइगु 12 वटा दु का। अनं लिपा विपाक चित्त 23 वटा दु का। विपाक चित्त 23 वटा। ला। गन गन दु? विपाक चित्त आः गन गन दु ले? अहेतुकय् अन गुलि 7, 8, 15 वटा अन हे दु। अहेतुकय् 15। 15 वटा ला अन हे दु। 8 7 15 जुल का। च्यागू गन। अहेतुक 18 वटा दु, मला अन च्वये दु नि 18 वटा। अले क्रियाचित्त तीन वटा वन धाःसा 15 वटा अन हे दु ला। अनं लिपा झी कामशोभने विपाकचित्त गुलि दु? आठ वटा दु का। 15 व 8 जोडे याबलय् गुलि जुल? 23। 23 वटा दु का। 23 वटा दु अथे का, हिं। याना सीके हो। अनं लिपा क्रियाचित्त ग्वःगु दु ले? 11 वटा। क्रियाचित्त 11 वटा गन गन दु धकाः लुमंके फु ला? दक्वसिबय् न्हापां क्रियाचित्त गन वइ ले? पञ्चद्वारा व जन, मनोद्वारा व जन, अले हसितपाद स्वंगू, अले क्रियाचित्त। हजुर, खः, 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 धयाबिल। क्रियाचित्त। अहेतुके स्वंगू दु का। अहेतुके स्वंगू दु। मला, अहेतुके स्वंगू दु। अनं लिपा कामशोभनले च्यागू दु का। स्वंगू व च्यागू गुलि वटा जुल? 11 वटा जुल का। 11गू जुल का। का थ्व संक्षिप्त रूपं हे कामावचरे संक्षिप्त रूपं का। आ, ग्वःगुके स्व, थ्व थथे याना सीके हो। अकुशल चित्त 12, अहेतुक चित्त 18, कामशोभन चित्त 24 धाःगु यक्व हे संक्षिप्त जुल। उइत भतिचा व्याख्या याःगु छुकिं ले धायेबलय् 2 नम्बरय् वःपति अकुशल चित्त थुलि, कुशल चित्त थुलि, विपाक चित्त थुलि, क्रिया चित्त भतिचा व्याख्या याःगुपति। अझ नं उकियात नं अझ अकुशल, कुशल, विपाक, क्रियायात नं अझ मेगु तरिकां व्याख्या यात, छु यानाः व्याख्या यात ले? व अकुशलय् नं, अकुशलय् ला धइगु मखुत, मला, कुशलय्, कुशल चित्त, विपाक चित्तय् ले, क्रिया चित्तले, थ्व सोमनस सहगत दइगु। व सोमनस सहगत 18 वटा क्यनातःगु का। हला, कुशलय् नं दइ, विपाकय् नं दइ, क्रियालय् नं दइगु थ्व। कुशलय् सोमनस सहगत। अले 12 4 16। 18 वटा दु। हला। 4 4। सोमनस सहगत मेगु छुकी दु? 12 4। क्रिया अथे ले कि कामशोभन चित्तय् 12 वटा दु नि सा। खः भन्ते। उके 12 वटा जुल। अकुशलय् चार वटा जुल। चार वटा, विपाकय् चार वटा, क्रियालय् चार वटा, 4 4 12 जुइ, अन हे 12 जुइ धुंकल। अले सोमनस गन दनि ले अझ? यो चाहिँ अहेतुके नं दु नि। लोभ चित्तय्। मखु, लोभ चित्तय्, कुशल लोभ चित्तय् प्यगू दनि का। लोभ चित्तय् प्यगू दनि का। 12 प्यगू गुलि? 4 16। 16 जुइ धुंकल का। मला, 16 जुइ धुंकल। अले अहेतुक चित्तय् नं दु नि। अहेतुके नं दु नि। अहेतुक चित्त हसि स्व। 18 वटा का है। का याना माला बिज्याःगु थ्व है। उपेक्षा सहगत चित्त। हसितपाद चित्त जुइ ला ले? हाँ? सोमनस सहगत हसितपाद चित्त नं गने जुइ ला अहेतुके च्वं? सोमनस सहगत हसितपाद चित्त नं गने जुइ ला सा? गने जुइ? सोमनस सहगत हसितपाद। सोमनस सहगत। 18 जुल। सोमनस सहगत खः ला व? व नं गने जुइ ला हसितपाद धाःगु नं? व क्रिया चित्तलय् दुपति ला व? अहेतुक क्रिया चित्तय् स्वंगुलिं। अहेतुके कुशल विपाकय् दइ का सोमनस सहगत। अहेतुक थ्व हसि, थ्व उपेक्षा सहगत पञ्चद्वारा ओजन चित्त छगू, उपेक्षा सहगत मनोद्वारा ओजन चित्त छगू, सोमनस सहगत हसितपाद चित्त छगू यानात। निगुलिं नं लाः व, मखु ला? हजुर। अहेतुक कुशल विपाकय् छगू, अहेतुक क्रिया चित्तय् छगू निगू जुल, मखु ला? लोभ चित्तय् प्यंगू खुगू जुल। अले काम शोभनय् 12 गू। काम शोभनय् अन 12 वटा जुल का। 12 वटा। धायेबलय् जिल नि सा, 18 वटा जुल। उपेक्षा सहगत नं छगू का माला जाले। उपेक्षा सहगत लोभ चित्तय् प्यगू जुल। अनं लिपा झी अहेतुके अकुशल विपाकय् नं दु, कुशल विपाकय् नं दु, अनं लिपा झी काम शोभनय् कुशल चित्तय् नं दु, विपाक चित्तय् नं दु, क्रिया चित्तय् नं दु का। व फुक्कं जोडे यायेबलय् 32 वटा दु का। 32 वटा दइ का। आः दोमनस सहगत चित्त निगू जक हे जुइ का। हला? दोमनस सहगत चित्त निगू जक जुइ का। अनं लिपा सुख सहगत चित्त नं, सुख सहगत काय, ला, सुख सहगत धइगु छगू जक दु का। लुमं ला? गुके दु थ्व सुख सहगत चित्त? अहेतुक कुशल विपाकय् दइ का। अहेतुक कुशल विपाकय् ला दुःख सहगत, हला, काय विज्ञान, सुख सहगत काय विज्ञान धकाः दु नि सा। दु नि। ला। अकुशलय् नं दु, कुशलय् नं दु। मखु, मखु, अकुशल विपाकय् दुःख सहगत काय विज्ञान जुइ, कुशल विपाकय् सुख सहगत काय विज्ञान जुइ। व छगू छगू। अले असंखारिक चित्त, असंखारिक चित्त दक्वसिबय् अप्वः चित्त हे गुलि असंखारिक का ला। असंखारिक यक्व हे दु नि सा। लोभ चित्तय् नं दु, मला। अनं लिपा द्वेष चित्त। गन गन थ्व माला हिसाब किताब यानाः तये हे गइ। छपिन्त थ्व छगू अभ्यास का थ्व। हँ? थ्व छकः माला गन गन थुकेत हाकनं छकः दय्‌काः बियां थ्व। थ्व दय्‌काः बिज्याहुँ थ्व। ज्यू, ज्यू। छपिन्सं अझ प्याखेना, अझ चिचिगु चाहिँ हाकनं छकः तालिका दय्‌काः बिज्याहुँ। वइ मखु जिमिके, ज्यू भन्ते। वइ मखु? अभ्यास मयाकं वइ मखु रे। अय्‌जुया थ्व म्हिती थें याये ज्यू होला। ज्यू भन्ते। का झी उष्णिष्ठा दिदी दु ला? आ, वसपोल ला टाइप याना बिज्याइ, का, थुके दसक हाकनं दय्‌का बिज्याहुँ। जिं ला दय्‌के फु, मला, जिं दय्‌के ला हाकनं छपिन्त दय्‌के माली हे मखु। छु दय्‌के भन्ते थुके? हाँ? छु दय्‌के थुके हानं? का अकुशल चित्त 12 वटा धाल ला गय् याना दय्‌के माल? अकुशल जक मुना ला? अकुशल चित्त, थन स्वया बिज्याहुँ, अकुशल चित्त 12 धकाः धाल ला उकेत हाकनं याये माल नि छु। लोभ 8, द्वेष 2, मोह 2 धकाः दय्‌के माल का। हो, मखु, च्वय् च्वंपति त मखु, क्वय् च्वंत धयाच्वं त। अकुशल चित्त, कुशल चित्त, विपाक चित्त, क्रिया चित्त, अनंनिसें धयो। च्वय् च्वंत मखु। सुके सुके दु उके लिके हो। अय्‌नं दे वसु आका छपिं अभ्यास याना बिज्याहुँ, थ्व फुक्कसिनं। दय्‌का बिज्याहुँ। ज्यू भन्ते। अस्नेस, अस्नेस। अस्नेस भन्ते वन्दना। जिं छौ धाये छन्त जिं थ्व अपुकेत जिं छ्वये बी का। डिभिजन अफ चित्त धाउ जिके दु। ज्यू, ज्यू। छ्वया बिज्याये मते। छ्वया बिज्याये मते थ्व। थ्व छ्वया बिज्याःपति मखु, थःथः माला स्वयेगुपति थ्व। अभ्यास यायेत, अभ्यास यायेत थ्व दय्‌केत। Homework, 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 homework. मति मति होमवर्क याये माली का भन्ते। थ्व ला व दय्‌कातःपति तालिका वल ला ख्वाइँ ख्वाइँ सारे याना बिज्याइ का छ। हिसाब याये माल का। हिसाब याये। थःथःपिन्सं याये जुल। थःथःपिन्सं हिसाब याये। थःथःपिन्सं याना बिज्याहुँ मला। उष्णीषं नं उष्णीषं जक याः ला हिसाब यानाः थःथः हे प्रेजेन्ट याये माल का। उष्णीष दिदीत दय्‌के दियो, व जितः नं लिपा छ्वया हयेकेत दय्‌के दियो का। करेक्सन याना। है? हस्, भन्ते। अले थ्व भन्ते थुइत हांगा दय्‌क्यु थें थें ना। आ थ्व अकुशल चित्त दु नि ने, अकुशल चित्तयात थन स्वया बिज्याहुँ। क्वय् च्वंपति, च्वय् च्वंपति मखु नि, अकुशल चित्त दु नि, अकुशल चित्तयात हाकनं व्याख्या याये माल नि। व 12 वटा गय् याना वयाच्वं धकाः क्यने माल नि। लोभ च्यागू, द्वेष निगू, मोह निगू धकाः क्यने माल नि। अन अले कुशल चित्त ला व काम शोभने कुशल चित्त धकाः सिद्ध तये जुल का। अले विपाक चित्तलय्, विपाक चित्त तये माल नि, अहेतुक अकुशल विपाक 7, अहेतुक कुशल विपाक 7, मला। अनं लिपा काम शोभन विपाक 8, अय् याना क्यने माल का। आ, क्रिया चित्त नं अय् याना क्यने माल का। अहेतुके 3 वटा दु, काम शोभने 8 वटा दु, अय् याना क्यने माल का। अय् याना विभाजन क्यने दियो का। थन ला छोटकरीं जक तयु नि सा। जिं व तयेत नं सनागु खः। अय् व तल्लाय् छु फुक्कं छपिन्त व लुमंकेत अध्ययन यायेत छुं हे मरु का। अय्‌जुयाः थुलि तयाः आः छपिं अथे याना बिज्याहुँ, हँ? का होमवर्क, होमवर्क छपिन्त थ्व। का। दक्वस्यां होमवर्क याना हे का। का, का, हँ? का थुल? का असांकारिक, सासंकारिक व फुक्कं का। का आः थन तक भित्रय् छुं न्यनेमाःगु दु? क्वेसन हे बाकी दु नि, म्हिगःया, रिनाया क्वेसन बाकी दु नि। रिनाया प्रश्न बाकी दु नि भन्ते, थौं धया बिज्याये धाःगु। का व रिना दिदीया क्वेसन छकः न्यना बिज्याहुँ ले सकसित छपिन्सं हे। असिनि। भन्ते, जिं व क्रियाचित्तया न्यनेत तयातयागु का। व क्रियाचित्त, व रूपावचर, अरूपावचर लय् दुपति क्रियाचित्त, मखु ला, कामावचरय् दु क्रियाचित्त थुल। अले व अहेतुकय् चाहिँ स्वंगू क्रियाचित्त छाय् लानाच्वंगु धयागु का व। अले अहेतुकय् व 18गू अहेतुकय् लानाच्वन। मेमेगु क्रियाचित्त चाहिँ कामावचरय् च्यागू, रूपावचरय् न्यागू, अरूपावचरय् प्यंगू जुइ थें व छगू छाय् अथे अथे लानाच्वं। अले हानं हसितुपाद चित्त छगुलिं हानं अशोभनय् लाः वनाच्वनी अय् जुल कि। व कामावचरय् व अकुशल धुंकाः अहेतुकय् स्वंगू क्रियाचित्त हानं गय् जुयाः लानाच्वं का। हसितुपाद नं अशोभनय् लाः वनी हानं। मखु, अशोभनय् लाः मवं व। अशोभनय् धाःगु खः जिं। मखु, व 30गू चित्तयात अशोभन धाइ नि सा। अले 24 वटायात जक शोभन धाइ मखु ला। खः, अय्‌सां नं व अशोभन धाःसां नं व हसितुपाद धकाः धइपति व अहेतुक जू कारणं यानाः, व अहेतुक कारणं यानाः व अशोभन धाःगु, तर व अशोभन धइगु शब्दया अर्थकथं बांमलाःगु शब्द धाःगुपति अर्थ मखु का नं। हला, व छगू जुल, अहेतुक धइगु अशोभन जुइ हे मखु का। ए अहेतुक छु हसितुपाद। का व छि लिपा छकः छि छलफल याये आःयात दुने। अले आवजन चित्त निगू व हसितुपाद छगूयात क्रिया चित्त यानातःगु चाहिँ मथू का। व मथू, जिं व थुइका बी का। उकियात जिं फोकस याना बी का, बांलाक हँ। अच्छा, अच्छा। आः झी उखुन्हु जिं थ्व व्याख्या याये धुन हला। अहेतुक धइगु अर्थ छु? अहेतुक धइगु अर्थ लोभ, द्वेष, मोह नं सम्बन्ध मजूगु, अकुशलपाखें लोभ, द्वेष, मोह नं सम्बन्ध मजूगु, अनं लिपा कुशलपाखें अलोभ, अदोष, अमोह नं सम्बन्ध मजूगु चित्तयात अहेतुक चित्त धाइ। अहेतुक चित्त धाइ। अहेतुक चित्त धइगुपति ला गुकी निगुलिइ वन, छगू अहेतुक चित्त विपाक कथं। अकुशलयु विपाक नं दु, कुशलयु विपाक नं दु। ला। अन लोभ, द्वेष, मोह सम्बन्ध मजू, अलोभ, अदोष, अमोह नं सम्बन्ध मजू। थ्व सम्बन्ध मजू धइगु अर्थ छु ले धायेबलय् न्हापा सम्बन्ध जुयाः आः दुयात सम्बन्ध दु। न्हापायु कारणं यानाः आः उत्पन्न जूत सम्बन्ध दु, तर वर्तमानय् व चित्त उत्पन्न जुइगु अवस्थाय् लोभ नं सम्बन्ध मरु, द्वेष नं सम्बन्ध मरु, मोह नं सम्बन्ध मरु। अलोभ, अदोष, अमोह नं सम्बन्ध मरु जुयाः उकियात अहेतुक धाइ। अले उया हे पति छगू छु ले धायेबलय् क्रियाचित्तय् नं, व क्रियाचित्तय् नं लोभ, द्वेष, मोह सम्बन्ध जुइ मखु का। गय् यानाः सम्बन्ध जुइ मखु का, दक्वसिबय् न्हापां धाये, पञ्चद्वारावज्जन चित्त का। पञ्चद्वारावज्जन चित्त छकः कयाबिज्याहुँ अहेतुक चित्तले। खः ला, उपेक्षा सहगत पञ्चद्वारावज्जन चित्त, उपेक्षा सहगत मनोद्वारावज्जन चित्त, उपेक्षा सहगत हसितुपाद। पञ्चद्वारावज्जन चित्त धकाः धइगु छु ले धायेबलय् चित्तवीथि नाप सम्बन्ध जुयाच्वंगु। चित्तवीथि, चित्तवीथि। थ्व चित्तवीथि अझ झीसं विस्तृत रूपं थ्व छलफल याये मानि। पञ्चद्वारावज्जन ज्या, मनोद्वारावज्जनयु ज्यापति छु ले धायेबलय् आः थुकियु थ्व छकः नं अर्थ कयाबिज्याहुँ थुकियु। क्रियाचित्त छकः का अहेतुके। ओके, ओके। अहेतुक, अहेतुक। क्रिया चित्तलय् बिज्याहुँ। मखु, अर्थ च्वयातःगुलिं थ्व। अहेतुक क्रिया चित्त। का, का, आसे। थ्व पञ्चद्वारवज्जन का, बांलाक स्वया बिज्याहुँ। पञ्चद्वारवज्जनय् झीसं गुकथं च्वयातःगु धाःसा, चक्षु, सोत, घ्राण, जिह्वा, काय धइगु पञ्चद्वार खः। हला? मिखा न्हाय्पं न्हाय् म्हुतु शरीरयात न्यागू दु ज्या उकेत पञ्चद्वार धाइ। आवज्जन धइगु चिन्तन मनन मनस्कार यायेगुत धाःगु जुल का। अले छुं द्वारयात रूप आदि आरम्मण वल धाःसा, बांलाक झी ध्यान तयाः न्यना बिज्याहुँ। छुं द्वारयात, द्वार धइगु छु ले, चक्षु, सोत, घ्राण, जिह्वा, काय धइगु थ्व द्वारयात बाहिर रूप आदि धाःगु छु, वर्ण, ला, शब्द, गन्ध, रस, स्पर्श, थुपिं वल धाःसा उगु अवस्थाय् छु जुइ ले, भवाङ्ग जुयाच्वंगु चित्त चलन जुइ का। चलन जुइबलय् ला, व चलन जुयाः अले गुगु द्वारं आरम्मण वःगु खः, उखेपाखे गुगु व चित्त वनीगु खः, व चित्तयात पञ्चद्वारावज्जन चित्त धाइ का। थुल ला, आः मिखाया द्वारं आरम्मण वःसा अन वनी का। अन पञ्चद्वारावज्जन वनी। अनं लिपा न्हाय्पनं शब्द वःसा अन वनी का। न्हासं गन्ध सुगन्ध वःसा अन वनी का। तर व अन पञ्चद्वारावज्जन चित्त अन उत्पन्न जुइबलय् ला, थ्व ला छु ले धायेबलय् पञ्चद्वार आवर्जन ला, छु द्वारं वःगु खः उकेत आवर्जन जक याइगु का। अन आवर्जन याइबलय् न लोभ दु, न द्वेष दु, न मोह दु, छुं नं मरु। न अलोभ दु, न अद्वेष दु, अमोह दु। अय्‌जुयाः पञ्चद्वारावज्जन चित्त उत्पन्न जुइगु थासय् लोभ द्वेष मोह नं दइ मखु, अलोभ अद्वेष अमोह नं दइ मखु। व ला खालि छु ले धकाः धायेबलय् क्रियाकथं जक ज्या जुयाच्वंगु पति का। अले पञ्चद्वारावज्जन चित्त धकाः धइगु पति, थ्व पञ्चद्वारावज्जन चित्त धकाः धइगु पति, झी काम लोकय् च्वंपिं सत्त्व प्राणीपिंनिसें कयाः ला, रूप ब्रह्मलोक, देवलोकय् च्वंपिन्त नं, रूप ब्रह्मलोकय् च्वंपिन्त नं ला थ्व पञ्चद्वारावज्जन चित्त अथें जुइ का। व थें तुं हे सोतापन्न, सकृदागामी, अनागामी, अरहन्त जुइ धुंकूपिन्त नं थ्व पञ्चद्वारावज्जन चित्त दइ का। थ्व व फुक्कं दइ। अय्‌जुयाः सीके माःगु छु ले धायेबलय्, अरहन्तपिन्त क्रियाचित्त वइगु छु ले धायेबलय्, हला, अरहन्तपिन्त थ्व क्रियाचित्त पञ्चद्वारावज्जन नं वइ, मनोद्वारावज्जन नं वइ, हसितुप्पाद नं वइ, अनं लिपा झी काम शोभनय् दुपति क्रियाचित्त आठवटा नं वइ, रूपावचरय् दुगु पाँचवटा नं वइ, अरूपावचरय् वइगु गुलि, चारवटा नं वइ का। थ्व फुक्कं अरहन्तपिन्त क्रियाचित्त हिसाबं वइ का। तर झी कामलोकनिसें कयाः सत्त्व प्राणीपिन्त, अरहन्त मजूपिन्त क्रियाचित्त कथं निगू वइ का। क्रियाचित्त कथं निगू वइ का। छु ले धायेबलय् पञ्चद्वारवज्जन व मनोद्वारवज्जन। पञ्चद्वारवज्जन, मनोद्वारवज्जन सकसितं नं बराबर कथं वइपतिगु। व भेद मरु का। थुल, झी रिना दिदी? भन्ते थुल। व क्रियाचित्त कथं कामावचरय् च्वंपिं, मतलब चाहिँ व अरहत मखुसां नं व चित्त तक चाहिँ क्रियाचित्त जुयाच्वन का झीके नं। व क्रियाचित्त नि, अले व, व क्रियाचित्त, व क्रियाचित्त छाय् जुइ ले धायेबलय् उकिं ला कर्म बने याइ मखु नि सा। मनोद्वारावज्जन नं कर्म बने जुइ मखु, पञ्चद्वारावज्जन नं कर्म बने जुइ मखु। अय्‌जुया व पञ्चद्वारावज्जन व मनोद्वारावज्जन क्रियाचित्तलय् लाकातःगु का। तर पृथकजनपिन्त क्रियाचित्त धइगु थ्व निगू जक उत्पन्न जुइ का। पञ्चद्वारवज्जन व मनोद्वारवज्जन थ्व निगू जक पृथकजनपिन्त क्रियाचित्त हिसाबं उत्पन्न जुइ। तर अरहन्त जुइ धुंकूपिन्त पञ्चद्वारावज्जन क्रियाचित्त नं वइ, मनोद्वारावज्जन क्रियाचित्त नं वइ, हसितुप्पाद क्रियाचित्त नं वइ, काम शोभनय् दुगु च्यागू नं वइ, रूपावचरय् च्वंगु न्यागू नं वइ, अरूपावचरय् च्वंगु प्यगू नं वइ का। अरहन्त जुइधुंकूपिं नं फुक्कं वइ का। मखु भन्ते, अरहन्त सां नं व हानं व ऋद्धि सहित मजूपिंक वइ मखु ला कि? वइ, वइ। ध्यान सिद्धि एक अरहन्त जूपिंके। व 40 वटा मजूसे चाहिँ आठ वटा लोकोत्तर चित्त जुइसा। वइ, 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 क्रियाचित्त वइ। व क्रियाचित्त वइ धइगु इमिसं व वय्‌केत ध्यान च्वयाच्वनी छाय् धकाः धाःसा, आः झी थ्व अरूपावचरय् थ्यनीबलय् थ्व झीगु थ्व छलफल यायेतिनि। अरूपावचर वने थ्यंवनीबलय् गुगु अरहन्तपिन्सं अरूपावचर क्रियाचित्त छाय् उत्पन्न याये माःगु ले धायेबलय् वसपोलपिं निरोध समापत्ति च्वनेत माःगु। निरोध समापत्ति च्वनेत वसपोलपिन्त ध्यान चित्त माः, रूपावचर ध्यान नं माः, अरूपावचर ध्यान नं माः। अरहन्तपिन्त व माः। व माःगु कारणं यानाः वसपोलपिन्सं रूपावचर, अरूपावचर क्रियाचित्त नं वसपोलपिन्सं उत्पन्न याना बिज्याइ। आः थुल भन्ते। व स्वंगू चित्त थुखे लानाच्वंगु न्ह्याबलें मथुयाच्वंगु, आः थुल भन्ते। थुल ला, आः क्लियर जुल मखु ला? थुल, थुल भन्ते। हजुर। हस् भन्ते, साधु, साधु। का, ज्यू का। मेगु छुं न्यनेमाःगु दु, आः झी मेगुलिइ वने न्ह्यः। 13 कलापय् ला? हजुर। व झी विस्तृत रूपं झीसं मयाःनि मला। व 11 कलाप, 12 कलापय् व शुद्धाष्टक दइ, शुद्धाष्टक ला न्ह्यागुलिं नं दइ। शुद्धाष्टक नाप नापं अन व झी मेगु मेगु रूपत सम्बन्ध जुयाः बने जुइपतिं का। आम प्रश्न न्यंगु जुल मला, व छकः झी लिपा छलफल यायेक मज्यू ला? 11, 12, 11, 12, 13 तक जुइपतिं व रूप कलापया विषयलय् अलग यायेमानि। जिं उखुन्हु व मोटामोटी हिसाबं जक यानागु पतिं का व। व लिपा झीत अलग झी व, छाय्धाःसा रूप परमार्थ फुक्कं क्वमचाय् कने जिं। हजुर, खः, खः। पुरा क्वमचाय् नि। व मोटामोटी हिसाबं जक झी व सरलं वइगु पतिं का। अय्जुयाः रूप कलाप धकाः अलग हे छगू शीर्षकं झी थथे धर्म उपदेश कनेमानि का। ज्यू भन्ते। वन्दना भन्ते, साधु, साधु, साधु। ज्यू। प्रश्न न्यना बिज्याःगु ठीक जुल। तर व झी छोटकरीं झी धाल धाःसा, गु कि कलापया सम्बन्ध, अष्ट व झी रूप कलाप सम्बन्ध, झी गु कि छपिन्सं प्रश्न उके छु छु बढे जुइ, थपे जुइ धाःगु जक का, मला। तर व थपे जुइ पतिस्का नं रूप कलापया बारे झीसं थुइके माःगु छु ले धायेबलय्, व रूप कलाप धकाः धइगु रूप पिण्ड धकाः नं धइगु जिं ला। रूपया समूह, रूपया ग्रुप। व रूपया ग्रुप छगू छगू तरिकां बने जुइ धुन ला उकेत कलाप धाइ, रूप कलाप। व हे रूप कलापयात च्यागू तरिकां बने जुल ला अष्टक कलाप धाइ, गुंगू तरिकां बने जुल ला नवक कलाप धाइ, 10 गू तरिकां 10 कलाप, अय् यानाः व कलाप कलाप छुटे यानातःगु दु। अय्जुयाः व कलापय् व छगू छगू, नवकय् शुद्धाष्टक व शब्द। उके जीवित रूप नं मरु, जिं व उखुन्हु व च्वयातःगु पति व काटे याना बिज्याहुँ धकाः धायेन। व जीवित दइ मखु के। मखु कि उके शब्द वइ का। ए, शब्द। अन दशक कलापंनिसें फुक्कं नं अले जीवित इन्द्रिय वइ का। दशक कलापय् शब्द नं दइ भन्ते। हँ? शब्द, दशक कलापय् शब्द नं दइ। दशक कलापय् दइ। रूप, शब्द, गन्ध, गन्ध दइ। चक्षु दइ नि सा, चक्षु विज्ञान, सोत विज्ञान, घ्राण विज्ञान, जिह्वा विज्ञान, काय विज्ञान धकाः व न्यागू नं दु नि सा। अले जीवित इन्द्रिय जुल का। व न्यागू नं दइ का, स्त्री भाव, पुरुष भाव नं दइ का। दशक कलापय्, हजुर। दशक कलापय् मला, दशकलापय् शुद्धाष्टक दइ, अनं लिपा जीवित इन्द्र दइ, अले चक्षु प्रसाद वइगु। अय्‌जुयाः व चक्षु दशक धाइगु यात। अय्‌जुयाः चक्षु दशक, शोक दशक, घान दशक, जिह्वा दशक, काय दशक, स्त्री दशक, भाव दशक, हृदय दशक, यानाः 10 10 वइपति दशक वइगु। अथें तुं आः 11, 12, 13 वःगु विषयलय् नं अथे हे वइ, झी व लिपा छलफल याये। ज्यू भन्ते, ज्यू भन्ते। साधु, साधु। झीपिं अन तक आः उलि तक मथ्यंनिगु जुया। आः झी आः तक भित्रय् गुगु यानाच्वंपति, छुं नं न्यने दःसा न्यना बिज्याहुँ ले। ज्यू भन्ते। भन्ते। हजुर। प्रवृत्ति चित्त धाल कि? प्रवृत्ति चित्त। प्रवृत्ति, प्रवृत्ति। प्रवृत्ति। व चित्त छकः, हानं छकः न्यने धकाः। व धयागु छु धकाः? थ्व जीवनकालय् खः, झी जीवनय् आः, थ्व दैनिक जीवनय् वइच्वंगु विपाक अया प्रवृत्ति चित्त उति ला व। झीत जन्मनिसें मृत्यु तक झीत मुख्य चित्त स्वंगू दु धकाः झीसं कना नि। ला, जन्म काइबलय् उत्पन्न जूगु चित्तयात प्रतिसन्धि चित्त धाइ, व न्हापां दक्वसिबय् न्हापांयागु चित्त का। अले सी तइबलय् वा प्राण त्वःतीबलय् झीत उत्पन्न चित्तयात च्युति चित्त धाइ। मला, आः प्रतिसन्धि चित्त व च्युति चित्त बिचय् म्वानाच्वं धाःगु गुलि नं थ्व म्वानाच्वंगु पिरियडय् झीत गुलि नं विपाक वइगु खः। मला, नाना प्रकार वइ, सुखया विपाक, दुःखया विपाक, उपेक्षाया विपाक, नाना प्रकारं झीत विपाक वइ। व फुक्क विपाक, मला, प्रवृत्ति विपाक कथं वइगु का। प्रवृत्ति विज्ञान धइगु नं उकियात हे का। ला, उकियात प्रवृत्ति विपाक धाइ। कर्मया हिसाबं छ्यलेबलय् प्रवृत्ति विपाक धाइ। चित्तया हिसाबं धायेबलय् प्रवृत्ति विज्ञान धाइ। ला, व थें तुं हे चित्त वीथि कथं धायेबलय् भवांग चित्त धाइगु यात। ए, भवांग चित्त धाइ। स्वंगू तरिकां का, स्वंगू नं व हे खः, तर व शब्द छ्यलेगु पाः का। कर्म व कर्म विपाकया बारे विस्तार याना वनेबलय् उकियात प्रवृत्ति विपाक धाइ का। प्रवृत्ति विपाक। ला, कर्म व कर्म विपाकया बारे छलफल यायेबलय्। अनं लिपा झी चित्तया हिसाबं काइबलय् उकियात प्रवृत्ति विज्ञान धकाः नां बी का। विज्ञान, प्रवृत्ति विज्ञान। अले चित्त वीथि कथं काइबलय् चित्त वीथि धइगु अलग हे दइ का। अले व चित्त वीथि कथं काइबलय् भवांग चित्त धाइगु यात। अय्‌जुयाः थ्व स्वंगू नं व हे खः मला। तर आः प्रवृत्ति विपाक वा प्रवृत्ति विज्ञान कथं झीसं का भवांग ला आः छखे तिनि झीत चित्त वीथि ला मवःनि। चित्त वीथि तसकं गम्भीर व। अय्‌जुयाः भवांग कथं झीसं छखे तिनि आःयात प्रवृत्ति विपाक वा प्रवृत्ति विज्ञान कथं कायेगु छु ले धकाः धाःसा, थ्व प्रवृत्ति विज्ञान गुकथं वइ ले धकाः धाःसा, आः झी उदाहरण झीगु चित्त कथं हे काये का, हिं। चित्त गन, आः नकतिनि झी क्वचाय्‌कूगु छु ले धकाः धायेबलय् काम शोभन चित्त। ला, काम शोभन चित्त, कुशल च्यागू, विपाक च्यागू, क्रिया चित्त च्यागू का। मला, आः प्रतिसन्धि चित्त, प्रतिसन्धि चित्त, मला, प्रतिसन्धि चित्त छुकिं वइ ले धकाः धायेबलय् कुशल चित्तं वइ का। छु? कुशल चित्त, कुशल। कुशलय् दुगु दु, च्यागू दु नि, सोमनस सहगत ज्ञान सम्पयुत्त असंकारक चित्तं। मला, यदि झीसं दान बिल, शील पालन, ध्यान च्वन, वा धर्म उपदेश न्यन, वा भिंगु छुं ज्या यात धाःसा, उकिया फलस्वरूप इत मेगु जुनि ला सिद्ध हे उकियात प्रतिसन्धि चित्त उत्पन्न यायेत उकिं ग्वाहालि जुइ का। छाय्‌धाःसा व महाकुशल का। थ्व ला महाकुशल जुइगु कारणं यानाः, एकदम शक्तिशाली कारणं यानाः व कुशलं उइत प्रतिसन्धि चित्त उत्पन्न याइ। मनुष्य जुनि नं जुइ, देवलोक खुगू मध्ये छगुलिं नं जुइ फु का। ला काम शोभनया प्रतिसन्धि थ्व न्हय्‌थाय् दइ का। गन गन दइ? खुगू देवलोकय् व मनुष्य लोक, थ्व सुगति लोकय् न्हय्‌थाय् काम शोभन कुशल चित्तं प्रतिसन्धि बी का। अले काम शोभन व महाकुशलया प्रतिसन्धि कथं मनुष्य लोकय् नं जन्म जुइ फु, देवलोकय् खुगुलिं नं जन्म जुइ फु। आः जन्म जुल, मला, जन्म जुल, मनुष्य लोकय् जन्म जुल धायेक छि, मनुष्य लोकय् जन्म जुल, मांया गर्भय् झीपिं प्रवेश जुल ला महाकुशल हिसाबं प्रतिसन्धि जू खः। व प्रतिसन्धि कथं यानाः अले उइत आः प्रवृत्ति विपाक बी का। प्रवृत्ति विपाक उकथं बी ले धकाः धायेबलय् गु उइत आः जन्म जुइ धुंकाः उइत बांलाक प्रशस्त नयेगु त्वनेगु दइ, बांलाःथाय् जन्म काइ, मांबौपिं भिंपिं लाइ, दाजुकिजा तताकेहेँपिं भिंपिं लाइ, थःथिति न्याति वर्गपिं भिंथाय् लाइ, च्वनेगु बास थाय् बांलाःगु थाय् लाइ, धर्म यायेगु, कर्म यायेगु, पुण्य यायेगु वातावरण दुथाय् लाइ, विहार लिक्क जुइ फु, वा न्ह्याबलें नं झी धर्म उपदेश न्यं वनेत, विहारय् वनाः धर्म कर्म याः वनेत उयागु वातावरण दुथाय् जन्म काइ, छाय्धाःसा अन झी पुब्बे कत पुण्यता धाये, पुब्बे च कत पुण्यता धाःगु व हे का। पुब्बे च कत पुण्यता धकाः धइगु न्हापा पुण्य यानातःगु कारणं यानाः बांलाःगु भिंगु थासय् जन्म काये दत धाःगु का। अनं लिपा आः मचाया उमेरय् थ्यं वइ, मचाया उमेरय् नं सकसिनं उइत दया माया तइ, मगाः मचाः धइगु छुं नं दइ मखु, उइत सकतां पुरे जुइ। थ्व फुक्क प्रवृत्ति विपाक का। ला, प्रतिसन्धिया लागि महाकुशलं प्रतिसन्धि बिल। अले मेगु फुक्कं वं गुलि नं पुण्य यानातःगु खः न्हापांया जुनिं, व फुक्कं प्रवृत्ति विपाक कथं बी का। अनं लिपा आः तःधि जुयावल ला, आखः ब्वंसां बांलाःथाय् आखः ब्वने दइ, शिक्षा दीक्षा हासिल याये दइ। अनं लिपा जागिर नयेमाःसां नं बांलाःथाय् जागिर नये दइ। ब्याहा यायेमाःसां नं मला, मिजं मजूसा थः बांलाः, थः श्रीमती पाबे जुइ। बांलाःगु धइगु रूपं बांलाःगु जक मखु, रूपं बांलाःगु जक मखु। थःत पाबे जुइम्ह श्रीमती धर्मात्मा जुइ, शीलवान गुणवान जुइ। मला, उया उयापिं ज्ञान गुण दुपिं, धर्मया प्रति आस्था दुपिं, उयापिं श्रीमान श्रीमती थ्व फुक्क पाबे जुइगु छुकिया आधारय् धायेबलय् प्रवृत्ति विपाकया आधारय्। अनं लिपा झीत गुलि धन सम्पत्ति पाबे जुइ, जग्गा जमिन पाबे जुइगु, छेँबुँ पाबे जुइगु, ध्यबा पाबे जुइगु, ला भौतिक रूपं गुलि नं पाबे जुइ, थ्व फुक्कं जु प्रवृत्ति विपाक का। प्रतिसन्धि धकाः धइगु गुयावले धकाः धायेबलय् व प्रतिसन्धि चित्त अन उत्पन्न जुइ धुनलय् उइगु ज्या सिधल का। छगू जुनिं छकः जक प्रतिसन्धि चित्त उत्पन्न जुइ का। छगू जुनिं छकः जक च्युति चित्त उत्पन्न जुइ का। तर प्रवृत्ति, ला, प्रवृत्ति विज्ञान धकाः धइगु चित्तया हिसाब छेन छेनय्, छेन छेनय् हजारौं, लाखौं, करोडौं, अरबौं, खरबौं उत्पन्न जुयावनाच्वनी। चित्तया हिसाब। अले चित्त वीथि कथं काल धकाः धाःसा, चित्त वीथि कथं काल धकाः धाःसा, चित्त वीथिलय् दक्वसिबय् उपः चित्त उत्पन्न जुइगु हे भवाङ्ग चित्त का। थुल? थुल भन्ते। चित्त वीथिया हिसाबं भवाङ्ग चित्त, छाय्धाःसा भवाङ्ग धइगु हे म्वाना च्वंतल त उत्पन्न जुइगु चित्तयात भवाङ्ग धाइ। प्रतिसन्धि निसें कयाः, मला, प्रतिसन्धि निसें कयाः च्युति चित्त तक गुलि नं उत्पन्न जुइगु खः चित्त वीथिलय्, हला, उपः धइथें भवाङ्ग चित्त हे उत्पन्न जुइ का। थुल भन्ते। मला। कर्म हिसाबं कर्म विपाक कथं काल धकाः धाःसा उपः धइथें झीत कर्म विपाक वइ धइगु छु प्रवृत्ति विपाक हे का। मला, प्रतिसन्धि ला अन बी धुनलय् सिधल का, उइगु ज्या क्वचाल का। व यक्व शक्तिशाली जूसां नं, व शक्तिशाली जुयाः झीत प्रतिसन्धि बिल, मनुष्य जुनि, देवलोकय् व जुनि, गुगु व प्रतिसन्धि बी धुनलय् व कर्म सिधल का। अन क्वचाल का। अले अनंनिसें ज्या सुरु याना हइगु छु ले धायेबलय् प्रवृत्ति विपाक। मस्यूतले। थुल? थुल भन्ते। साधु, साधु। लोचन तारा। हजुर। का मेगु न्यनेगु दल ला? मथू न्यन ला भन्ते त? न्यनाबिया, न्यनाबिया। व न्यंसां, न्यंसां। भन्ते, व म्हिगः व झी व काम शोभन कुशल चित्त उत्पन्न जुइगु अवस्था मखु ला? जम्मा 10गुलि जिं निगू मथुल का। छु नि व? 4 नम्बर चाहिँ अपचायन व वेय्यावच्च धाःगु। 10 पुण्य क्रिया भन्ते, 10 पुण्य क्रिया। व काम शोभन उत्पन्न। 10 पुण्य क्रियालय् ला? 4 व 5, अपचायन व वेय्यावच्च धाःगु जुल का। निगू बांलाक जिं मथुल। 10 पुण्य क्रिया। रिना दिदीत लुमंल व। रिना दिदी दु ला? वेय्यावच्च धाःगुपति ला व झी दु भन्ते। दु ला? वेय्यावच्च व झी बिहारय् सेवा याः, भन्ते गुरुमांपिन्त सेवा याः, सफा सुग्घर याः। अले अपचायन धाःगु, मिना तताया लुमंल ला, जि ल्वःमन थें च्वं अपचायन। वेय्यावच्च पुण्यकर्म धयागु ला सेवा याः, सफा सुग्घर याः, बिहारय् अय् ज्या याः। अपचायन मिना तताया लुमंल ला? रिस्पोन्सिबिलिटी धाइ बिज्याः थें च्वंगु भन्ते नं म्हिगः। थःगु कर्तव्य यायेमाः, मस्तय्त नं कर्तव्य। छेँ सफा सिफा याः, थःगु कर्तव्य पालन याः। खः भन्ते हो। वेय्यावच्च। वेय्यावच्च। का। अपचायन धाःगुपति, जितः नं भचा व अथें लुमंके जिनाच्वं ला। वेय्यावच्च धयागु न्हाचः रिना दिदी धाःगु हे खः। हजुर। वेय्यावच्च धकाः धयागु झी सरसफाइ, थौंकन्हय् हिसाबं सरसफाइ याःगु धाःगु का। थः स्वच्छ मन भलिं थें याः जुल का मला। सरसफाइ। सेवा धर्म। सरसफाइ। हजुर। भान्साय् सरसफाइ यायेगु, टोयलेटय् सरसफाइ यायेगु, ला कोठाय् सरसफाइ यायेगु जुल, अथें तुं हे थःगु आगमय् यायेगु जुल, चोकय् यायेगु जुल, न्यंकन का। ला आः झी बिहारय् जूसा जिमि भन्तेपिंगु हिसाबं वेय्यावच्च धयागु गय् धाःसा, मला, भगवान बुद्ध बिज्यानाच्वनेगु मन्दिरय् जुल, हलय् जुल, अनं लिपा बोधि वृक्षय् जुल, चिबायाथाय् जुल, मला, थः गुलि नं अन बिहारय् परिसर मला गुलि नं दु खः, अन न्यंकन सफा सुग्घर याःपति थ्व वेय्यावच्च धाःगु का। उकिं नं झीत यक्व पुण्य दइ का। भन्ते कर्तव्य धर्म धयागु नं वया मखु ला? कर्तव्य याःगु धर्म, कर्तव्य धर्म। कर्तव्य नं लाः व। वेय्यावच्च लाः व मखु ला? वेय्यावच्च झी कर्तव्य कारणं झीसं छु धाःगु? सफा सुग्घर याःगु धयागु अर्थ वः का। सफा सुग्घर याःगु धयागु। थ्व अपचायन धयागुपति जितः छकः नं कन्फ्युज जू मला। बांलाक निश्चित अर्थ बीत जिं सनागु का। व छकः झी लिपा स्वये ला, छपिन्सं नं माला बिज्याहुँ ले। हस्, भन्ते। अपचायन धाःगुपति खास का थकालिपिन्त मान सम्मान मान सम्मान तयेगुपति खः ला, आदर गौरव तयेगु खः। अपचायन धाःगुपति। का, व हे खः जि का, गुरुमां नं लुमंकाबिल, खः, खः। हस्। व हे खः का। हस्। भन्ते, वेय्यावच्च धयागु, मखु, अपचायन थः स्वयां च्वय्‌पिं थकालिपिन्त आदर तयेगु खः ला? खः, व हे खः थें, खः, खः। अपचायन। खः, लुमन जितः नं, गुरुमां नं लुमन। अपचायन धयागु व हे खः। गुरुमां नं धयाबिज्याहुँ। थःसका थकालिपिं ला, दाजुपिं जुइफु, मांबौपिं, बाज्या अजिपिं, तःमा तःबापिं, गुलि नं झी परिवारया हिसाबं का। थःसका थकालिपिन्त मान सम्मान तयेगु, गौरव तयेगु, सत्कार यायेगु, वचनद्वारां जुइमा, शरीरद्वारां जुइमा, ला थ्व हरेक अवस्थाय् सम्मान याःपति अपचायन। अनं लिपा आः सुं छम्ह थःसका थकालि म्वल धकाः धाःसा, न्हापा न्हापा ला झी चलन दुनिसा, फ्यतुना च्वंसा, फ्यतुना च्वंगु थासं दनी नि। मेचाय् फ्यतुना च्वंसां नं दनाः, सु थकालि वःसा उइत बी। मला, व थें तुं आसनय् फ्यतुना, छु न्ह्यागु आसनय् फ्यतुना च्वंसां व दनी, व छगू गौरव का व। गौरव तयेगु हिसाबं। आः भन्तेपिं जूसा, झीपिं थकालिम्ह थःसका, छन्हु जक थकालि जूसां नं वा 1 घण्टा जक थकालि जूसां नं, वसपोलयात मान सम्मान तयेमाः, गौरव तयेमाः, वन्दन यायेमाः का जिमि। 1 घण्टा जक थकालि जूसां हे। जिंगु थकालि धकाः धयागु भन्तेपिनि, गुरुमांपिं, भन्तेपिनि का थकालि ला, गुरुमांपिं थकालि धइगु व वर्षं मखु का। छपिनि वर्षं जुल, जिमि वर्षं मखु का। जिमि थकालि जूवनीगु सामरे जुयाच्वंतले वर्षं थकालिम्ह जूवनी, व मखु वर्षं नं मखु, व नं सामरे हिसाबं जूवनी। अले उपसम्पदा जुइ धुन ला वर्षयो हिसाब नं जुइ मखु, अनं लिपा चाहिँ सामरे जुइ हिसाब नं मखु, उपसम्पदायो वर्षावास कथं थकालि जूवनी का ले। अले अय्‌जा वर्षावास गुलि पुलां जुइ उलि थकालि जूवनी का। अय्‌जा जिमि भन्तेपिनि, सुं नं म्हमस्यूपिं भन्तेपिं वल धाःसा, थःसका थकालि ला क्वकालि ला धकाः म्हसीके वये गेले धाःसा, भन्ते छपिंगु वर्षावास गुलि धकाः न्यना बिज्याइ का। अले व वर्षावासं, अले व गुलि तक थकालि धकाः अले उकिं सीकी। अले थःसका वर्षावास अप्वः जूसा थःम्हं अन भन्तेत वन्दन याइ। अले उइसका थः वर्षावास यक्व जूसा अले व भन्ते नं थःत वन्दन याइ का। अय्‌ना सीकेगु जिमि। अय्‌जा थ्व अपचायना धाःगुपति अन गुरुमां लुमंका बिज्यात व मिले जू का। थःसका थकालिपिन्त मान सम्मान तयेगु, गौरव तयेगु का। व छगू झीसं सीके माःगु ला। अनं लिपा मान सम्मान तयेगुलिं, गौरव तयेगुलिं पुण्य नं जुइ ला। थ्व बांलाक लुमंका तये बिज्याहुँ है। ला, थ्व यक्व बाखं कनेमाःगुलिं वइ। थःसका थकालिपिं बिज्याइबलय्, ला, थःसका थकालिपिं न्ह्यःने बिज्याइबलय्, गुगु व आसन दना, मला, आसन दना गौरव तयेगु व छगू छु ले धायेबलय् पुण्य दइ। तर गुकी थःसका थकालिपिं थःम्हं मानय् याये बहःपिं वसपोलपिं न्ह्यःने वल ला, व आसन दना मब्यूलिं हे उकिं उइत छुं आपत्ति परे जुइ का। पाप लगे जुइ। सीके माःगु। अय्‌जा क्रिया हे याये माः छु। झीगु व बुद्ध धर्मय्, क्रिया याये माः, अन व छु, अन व दना वयेगु, दना मवयेगु पति ला, अथे दु नि। व दना मवयेगु पति हे उइगु क्रियाया हिसाबं उइत पाप लगे जुइ। क्रिया वयेत ला हानं चित्तय् नं कुशल वय्‌के माल नि, जिं सम्मान याये। चित्त ला वये वइ नि। अय्‌जा जिं धयो, व क्रिया धयो पति व दना मवःसां नं, व ला खनी नि सा। थःसका थकालिम्ह ला अन वयाच्वंगु दु, मां वयाच्वंगु दु, बाः वयाच्वंगु दु, दाजु वयाच्वंगु दु। तर वं छु याइ ले मखं पह याइ का। मखं पह यानाः वं दनी मखु। व मदनीगुलिं नं उइत पाप लगे जुइ। अय्‌जा थ्व अपचायन धयो पति नं तसकं महत्त्वपूर्ण जू दु। ला, तसकं महत्त्वपूर्ण जू। झीगु मला थ्व व्यावहारिक कथं थ्व तसकं महत्त्वपूर्ण जू, छाय्‌धाःसा भगवान बुद्धं झीत थुयाव व्यावहारिक कथं उपदेश कना बिज्याःगु मध्ये थ्व नं तसकं महत्त्वपूर्ण जू। झीगु छेँ सुख शान्त दइ धइगु, झीगु छेँ स्वर्ग समान जुइगु धइगु, मला झीगु छेँ न्ह्याबलें नं सन्तृप्ति कथं खुसी साथं च्वने दइ धइगु छगू थ्व अपचायनया धर्म नं दइ का। छाय् धकाः धाःसा भगवान बुद्धं कना बिज्यात कि गबलय् तक झीगु परिवारय्, झीगु छेँया परिवारय् क्वकलिपिन्सं थकालिपिन्त गबलय् तक मान सम्मान तयेगु स्वभाव दइ, गौरव तयेगु स्वभाव दइ, ला आदर गौरव तयेगु धाइ नि, व आदर गौरव तयेगु गबलय् तक झीगु छेँय् थ्व संस्कार दयाच्वनी, अबलय् तक झीगु छेँ भिना हे च्वनी हं। झीगु छेँ सुख हे दइ हं। झीगु छेँ ला खुसी हे दइ। व थें तुं गबलय् तक झीगु छेँय् थकालिपिन्सं थः क्वकलिपिन्त दया माया तयेगु स्वभाव दयाच्वनी, मैत्री भाव तयेगु दयाच्वनी, अबलय् तक झीगु छेँय् ला सुख दइ हं। अय्‌जुया झीगु परिवारय् सुख दइगु धइगु हे गनं दइ ले धकाः धायेबलय् छगू थकालिपिन्त मान सम्मान तयेगु, गौरव तयेगु स्वभाव। अय्‌धइगु छु अपचायन धर्म, थ्व 10 पुण्य क्रिया मध्ये अपचायन धर्म पूरा जुइ धुन ला झीगु छेँय् सुख दइ। व थें तुं हे थकालिपिन्सं क्वकालिपिन्त गबलय् तक दया माया यायेगु स्वभाव दयाच्वनी, मैत्री भाव तयेगु स्वयाच्वनी, झीगु छेँय् उबलय् तक सुख दइ। अय्‌जुयाः झीगु छेँय् स्वर्ग समान यायेगु खःसा थ्व अपचायन, 10 पुण्य क्रिया मध्ये दुगु थ्व अपचायन धर्मयात थःगु प्रायोगिक जीवनय् छ्यले हे माः। छ्यले हे माःगु पति धर्म थ्व ला उलि तक हे झीत महत्त्वपूर्ण जू का। का अय्‌सा निगू नं वल ला, अपचायन धइगु थःसका थकालिपिन्त मान सम्मान तयेगु, गौरव तयेगु जुल। वेय्यावच्च धकाः धइगु पति गुगु थः च्वनेगु थासय् बांलाक सफा सुग्घर कथं तयाः सरसफाइ यायेगु धइगु अर्थ का। का गात ला। पत्तिदान धकाः धइगु पति छु ले धकाः धाःसा थः बांलाःगु भिंगु ज्या यायेबलय् कर्पिन्त पुण्य त्वःता ब्यूगु थें। पत्तिदान। कर्पिं सम्पन्न याना बिज्याःगु, कर्पिन्त मैत्री त्वःता बीगु। अले पत्तानुमोदना धइगु पति जिं छु ले कर्पिन्सं याःगु पतियात लय्ताय्केगु स्वभाव, खुसी जुइगु स्वभाव। का ला? का 10 बजे नं जुल।